मीरपुर ख़ास जे इलाइक़े फुलडियूं ईंदे 29 महीना अॻु मुबैना गुम थी वियल नौजवान पाण मुरादो पंहिंजे घर पहुची वियो। ॻोठु याकूब मरी वासी मुजाहिद अनवर मरी जे 29 महीननि बाद घर पहुचण ते घर भाती हिन वक़्तु तमामु घणा ख़ुशि आहिनि। बलोचिस्तान जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में जेके इहे उते पोरियत कम लाइ वञनि था, क्वेटा खां फुलडियूं ईंदे 29 महीना अॻु इहो पोरियत गुम थी वियो हो। 29 महीननि खां पोइ मुबैना तौरु गुम थी वियल नौजवान पाण मुरादो पंहिंजे घर पहुतो आहे। सिंधड़ी जो इलाइक़ो आहे फुलडियूं, जंहिंजो रहवासी पोरियत ॻोठु याकूब मरी जो रहवासी मुजाहिद अनवर बलोचिस्तान में रोज़गार कंदो हो। वापसि ईंदे हू गुम थी वियो हो। 29 महीननि खां पोइ हू पाण मुरादो घर पहुतो आहे। तफ़सील मालूम कयूं था टाइम न्यूज़ जे रिपोर्टर असद शर खां। असद, आगाह कजो, पोरियत पाण घर वापसि पहुची वियो आहे, कुझु ॿुधायो आहे मुजाहिद अनवर इन हवाले सां? जी आमिर, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त ही अनवर मरी जेको 29 महीना अॻु कोयटा खां पंहिंजे ॻोठ तरफ़ अची रहियो हो त हिन जो जेको आहे सो नंबर बंदि थी वियो, ॻोठ वारनि सां हिन जो राब्तो कटिजी हलियो। उन खां पोइ जेको आहे सो ही मुबैना तौरु गुम थी हलियो। हुनजो जेको भाउ हो न्याज़ मरी, उहो मुख़्तलिफ़ अदालतुनि में हिन जी बाज़ियाबीअ लाइ बि दरख़्वास्तूं ॾींदो रहियो ऐं जेके बलोचिस्तान जा मिसिंग पर्सन माण्हू आहिनि उन हवाले सां ही बि जेको सो उन्हनि में हिकिड़ो शुमार हो। उन खां पोइ जेको आहे सो 29 महीननि खां पोइ जेको आहे सो अॼु हू पाण मुरादो ॻोठु पंहिंजे याकूब मरी पहुची वियो आहे। हुते जेको आहे सो संदसि भाउ न्याज़ मरी तस्दीक कंदे चयो त असां हिन जी हयातीअ जो ऐं ज़िंदा हुजण जो आसरो ई जेको आहे सो लाहे छॾियोसीं। असां इहो सम्झोसीं त हाणे अनवर मरी असां वटि ज़िंदा न मोटंदो। जॾहिं त अनवर मरी जेको आहे सो सुबुह असां सां जेको आहे सो कराचीअ मां राब्तो कयो हो त आऊं वापसि अची वियो आहियां, जंहिंखां बाद में हू ॻोठु पहुतो आहे, मगर हू कुझु बि ॿुधाइण जे लाइ तयारु न आहे। जी, तफ़सील ॾियण लाइ महिरबानी मुंहिंजी असद शर।